केंद्र सरकार ह स्कूल खोले के फैसला लेहे के अधिकार राज्य मन ल देहे हे। हालांकि प्रदेश सरकार अब तक स्कूल खोले के निर्णय नइ लेहे हे। यही कारण हे कि ऑनलाइन ही पढ़ाई चलत हे। ये बीच कुछ तकनीकी समस्या भी आवत हे, जेला देखत हुए शासन द्वारा अउ भी अन्य माध्यम ले पढ़ाई करे जावत हे, जेमा पढ़ाई तुंहर पारा, बुलटू के बोल के तहत शारीरिक दूरी के पालन करत हुए लाउड स्पीकर के जरिए पढ़ाई कराए जावत हे। लाउड स्पीकर में पढ़ने आए हैं। कौन आए पढ़ाने आपको? हमारी मैम और स्कूल के सभी मैम सर लोग आए हैं। क्या नाम है आपका? मेरा नाम तमन्ना कुमारी सूर्यवंशी। मेरा नाम रिया कुमारी सूर्यवंशी है। कौन से क्लास में पढ़ते हैं? हम लोग पाँचवीं कक्षा में पढ़ते हैं। स्कूल बंद हो गए हे और पढ़ाई के प्रति जागरूक करे बर हमन ह ये प्रयास करत हन। हमन छत्तीसगढ़ सरकार ह पढ़ई तुंहर द्वार योजना शुरू करे हे। ये पढ़ई तुंहर द्वार के मतलब ये हेबे कि पढ़ई ह आपके द्वार में आए, आप मन ला स्कूल आए के जरूरत नहीं है। काबर कि कोरोना जो है गली गली, गांव गांव, अब छत्तीसगढ़ के हर तरफ जो है कोरोना फैल गए हे, तो सरकार चाहत हे कि हमर लइका मन ला कोई भी प्रकार के संक्रमण मत हो, तेकर सेती पढ़ई तुंहर द्वार कार्यक्रम शुरू करे हे। और एकर सेती हमन, मैं हा श्रीमती आरती कश्यप, व्याख्याता रसायन शास्त्र, शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय गतौरा में पदस्थ हूँ। और मैं हा अपन स्कूल के बच्चा मन ला, हमर गांव बहुत बड़े हे गतौरा गांव हा, हमर स्कूल के बच्चा मन ला मोहल्ला क्लास के माध्यम से हमर प्राइमरी शिक्षिका पढ़ावत हे अलखा राठौर हा, और मैं हा शुरू करे हूँ लाउड स्पीकर क्लास।